हाँ जी। हरिंदर भैया अभियंता जी के बारे में का कहेगा इनका सब बतियावला दिन भर गधा चरावल बरोबर है वो घामा में बढ़िया रो गौनी है गायकी के जवाब नहीं खे अपने जौन पी के बोले के बाद तौन बोली हनी के पी के मत बोलवाई ठीक बा एक दिन में ठहरा जी कौनो चीज के कायदा देखे कौनो चीज ओवर होई तो गोबर हो जाए हाउ एक जना आई बड़े बेंजी वाला कहतर जे अपन अपन साज बजा हमनी के तू 10 मिनट बजाव तू 10 मिनट बजाव का बजावेला 10 मिनट का बजेबो लइए न बजेबो साज बजवाला हम मलिक जी के परिचय मत दिरवा मलिक जी के घर हो मलिक जी के जवार हो आप का कहें और ढेर कुछ ना कहो अब मलिक जी के परिचय मत दे कौनो का अच्छा गाना बजाना एगो गावले काला ना हो ना लोग के भागावलो एगो कले हो हां आई कला हर एक व्यास में ना होला ना ऐसा नहीं लोग ऐसा नहीं सन कथा वाचक में रवा कहत नहीं हो तनी मनी बचला हानि अरे आप गायकी के जवाब नहीं के राउर जवाब अब हमरा से ना दिए नहीं छोड़ दो कहत नहीं लोग जाता तरवा के खूब बढ़िया आशीर्वाद देता तो लाजे हंसत रहो अरे महाराज तो लाजे हंसत रहो क्या करो घरे ई रहो कौन बात है भाई देखी रबा क्षेत्र चीनी कौना क्षेत्र में का सामान बेचल जाला हां अब कछे नहीं हन अब का चिन्हबो मती बौरा गइल बिया हां अब का चिन्ह मैं गाड़ी में के बार फागुल वाला चिन्हबे करे गहना रुपया माने का रुपया का गहना का हो नरेंद्र मोदी तो देश के बड़े प्रधानमंत्री को गाना लगावेला योगी के गाना लगावल देखल बड़ा लालू प्रसाद यादव को गाना लगावेला तेजस्वी यादव के कब देखल बड़ा अंगूठी लगावल सिकड़ी लगावल 10 की 10 दिन के बाद हमार गाड़ी आई 30 लाख के नौका धनी के ये चिन्ह 10 दिन के बाद नौका धनी के यही पहचान हां नौका जे धनी हुई यही पहचान लगले गया कि हरियर की मारुति है यो कहतर के 10 दिन के बाद कदम नया गाड़ी आई आई भगवान करस की तरह के 20 दिन के बाद में हरियर की मारुति आ जाए घाटे चल आराम घाटे जा वही लायक बड़ा अरे लो हम ना कहब बरोड़ा कहे हम काहे गति कहे हम वो समय से देखी अपना के बड़का का बने के बा हव एगो लड़का कहता जे कुंवर जी में हां हम बजौले बनी 5 साल तक हम अपना गुरुजी में झाल बजौले बनी 2002 में हम संग छोड़ने जौना घरी मैट्रिक में रहनी तो ओघरी हमरा जमुना जी रहले हरिंदर भैया रहले ओघरी पुरनका दल चले ओघरी तारा के केहू जानत रहे ओघरी गोपालगंज में का करता स्टेशन हम ओघरी झाल बजावत रहे ए जे बड़ा राम जी व्यास एगो गीत गा दिल बड़ा कि आज ले भइल ना हां ए जे बड़े राम जी व्यास एगो गीत गा देल बड़े कसटवा में कि तरह से ओकर दिए जवाब बढ़िया फट जाई जोड़ा लगई हन तारा हाउ एगो आइल बड़े अरे मौगा तोरा गोड़ पगिरता नहीं भैया ठीक बा बकरी चरावे लोग भैया तने बेरा के अनुसार तने चली जा संगीत में चली जा मुर्गी पोषण कौन काम बा झूठो के मुर्गी पोसा अब हम कोई नहीं तो बेरी बेरी कहत रहे जे कोबी बहुत रे कोबी बहुत रे कोबी बहुत रे का कर तरकारी मारी अरे कहो वो सब पड़ जाई ई कौन भाई बात है जे तू जात जने वाला तू लगल तू बात कहे ये का लगे बात तो कहिए कही चलो भैया बेरा के अनुसार तनी चलो लय में कलाकार के कोनो जाति ना होला कलाकार के कोनो जनेऊ ना होला ना भरत शर्मा तो जात के लोहारे हवा त का हो गई भोजपुरी के सम्राट हवा अभी कहा जन सम्राट हो हैं अब तू ना कही बस सम्राट का हो जाई भिखारी ठाकुर जात के हजाम रहले भिखारी ठाकुर जात के हजाम रहले अब भोजपुरी के शेक्सपियर कहा गई अब यो कहीं है तू कहबो मानस हन से
मानस हंस गई मेहरारू এই যে মানস হংস এই যে গায়ত্রী বাবা এই যে মানস হংস আই তারা লাজো नहीं खेला मेहरारू से कहना पहले से दूसरा जिला में कहता तो नहीं कर देखें अब हे क्षेत्र में आकर रौरा लागत ने ब्याह जी परिचय दे ओहे बा नानी के रौरा बोली हाई मौगा के चुप करा नानी कह के नानी औरा के ई मौगा उ ना हो इहे मौगा हसी खंडी ई तोहरे के ना ई पूरा खानदान के पिटवाई हां मैं की जाना तो को भी फिच बसार आवन बहुत है आवन को भी दूसरा दिन है आवन को संधा पिया हुए बोलते हैं कलाकार ना हो कलाकार है जो समय के अनुसार जो गीत गावे पूर्वी गावे भजन गावे लयदारी गावे अब हरिंदर भैया एगो खोजवा के लेके आइल बड़े वो खोजवा से ही हमारा कहावत है कि बूढ़ा भैया ई कहां के गाय की है ई कहां के गाय की है मैं खानदान ओकर खोजा हई कहा के ओकर मैं खानदान खोजवा ओ खोजवा के हई कहा कहियो छोड़ा ना जाए ई कुल का लगा हम नहीं ई कुल बात ना कहते कि राजा जी आजा जीव बिन देह नदी बिन बारी वैसे ही नाथ पुरुष बिन नारी कौना सुहागिन के साधना है कौना औरत की इच्छा ना है चला बबुआ तने गायत्री बाबा के ठाठ में चली जाए कलाकार वो है जो कुछ अपन खानदानी चीज रखे जकरा द्वार पर घोड़ा बांध रही ओकरा से जाके कहब कि तरह लागे को हाथी देखल बनी तो लोग कही जे ना भाई कुछ बढ़िया बात बोलता अब भैया जकरा द्वार पर को बकरी नहीं थे जकरा द्वार पर को बकरी नहीं थे ओकरा से जाके कह कि तरह लागे को घोड़ा देखल बनी लोग कही जकरा कराची ले जना तो बाची ना पगलैला में कहत कुकुर राजा जी आओ समय से आओ का देखाओ तर आवाज कतने लोग गइले आ कतने लोग गइले जे आवेला बूढ़ा के आवाज में देखेला तो हो जाइए का कर आई मलिक जी के कार वाला ले बने हमार उम्र होता 37 बरिस आई 35 बरिस ले बजावत है विचार करो जाना घरी केहू ना मार्केट में रहे वो घरी से बजावत रहे जाना घरी रामायण मानस मंडली में बिंजू ना बजत रहे ना ओगली हारमोनिया खाली बाजे हमने के कलाकार के रखी ले जाए ये हमारा गुरुओं के सिखौल बड़ा ताकत नहीं है तरी ताकत रे बुझाते जब बिरसा मुंडा मोड़ी का लाना हिलावता खाली डांटी मनो माटी होता आल्हा अरे जवानी कैसे काटे मनो माटी बनासी जन्म आई बनासी जन्म आई बनासी जन्म आई बनासी जन्म आई बनासी आई बना
अरे सीजन में ए राजा जी ओ सईबो खाली डांटी मनो माटी होता आलहर जा वनी कहीं सकाटी मनो माटी होता बड़े बड़े रुपया पुरस्कार दुल्हे सरकार जी के पिताजी दुल्हे सरकार जी के चाचा हैं वहाँ के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा हरिंदर भैया हमारे के तरफ में पुरस्कार चकदार साहब रहमान समान ही करीब बना रहे कोटि कोटि वंदन बा अभिनंदन बा इका हो जाना क्षेत्र में जाई जाला क्षेत्र के पहचानल जाला बबुआ देवराया बाटी देवराया बाटी ओइसन कर्म करी कि कम से कम लोग गाड़ी दे के लोग मत जाए लोग सराह के लोग हमारे के मत जाए ई मत कहे कि बूढ़ा भैया बढ़िया गावत रहे तो केहू गाड़ियों दे के केहू मत जाओ ऐसन काम करे के चाहिए भैया आरे देवरा आरे आबाटी के हो कैसे हम माटी गाड़ी कहियो बस्ती में पलाटी बड़े बड़े रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा बसौली हमारा सिंह यादव यहाँ के सिंह यादव जी के भगना बानी कोटि कोटि रुपया दल बने पुरस्कार भैया हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा कह दिया कतनो कमैया कतनो कमैया कतनो कमैया
कहियो नया कहते कि तरह कमाई में आगे लग जाओ नया पियरी पेवन करी से साथ बहुत बहुत रुपया दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत भगवान और का बनौले रहे हरेंद्र भैया कलाकार मैंने कहा हमारे गुरुदेव कमल बास कुंवर गायत्री बाबा में ढोलक बजावत रहे झाल बजावत रहे जी कलाकारी मतलब अरे महाराज और केकरा से नहीं कहन गौले गुलाब शर्मा से दो गोला ना गौलन की गौतम तूफान से ना गौलन ऐसा केहू भोजपुरी जगत में केहू कलाकार केहू ना हो उस जगह से दुगोला ढेर लोग सजा दल बड़े हमारे बुझे तो आधा लोग तो मर गए बड़े महात्मा तिवारी मरिए गए गुलाब शर्मा मर गए गौतम तूफान मर गए आए अब इन करो न मरबा तपेश्वर चौहान मर गए भैया आल्हर जवानी आल्हर जवानी आल्हर अरे जवानी के हो आल्हर जवानी के हो हटी राजा के काटी पोखरी में सी करिए चौरा छाटी साज बाज का मतलब है बाजत तो कुछ तरी बाज है।